दोनों मजा लगा था ए बाबा मस्त मुझे बदनाम बनी के गाड़ी गीत गावे तो साली बाणी तो सुनी ना तब बुझाता कि बुची को भइल बड़ू नहीं हम जे बाणी ते ज्यादा नहीं बोलो हमार सुनो बोली अरे होलिया में ऐसन फागुन सली हो अरे होली में इज्जत सब नसली हो कबे ऐसन फागुन सली होली में इज्जत सब नसली हो कबे ऐसन फागुन सली अरे चंदन छोके बूची जी से फसली हो भौजी ऐसन फागुन सली होलिया में ऐसन फागुन सली हो भौजी इज्जत सब नसली कौन धुन बजौले हो हम बताओ ए जानता अरे कि लइकाई से केरा खइलू का चोथा लवलू अरे हेने आवो कबे आ तू है खइबू की तो लेकिन ओकरो से पहले धुन यंत्र का गवाला कि छोट बाड़ी मोट बाड़ी आ ओठ रंगले बाड़ी कि चिन्हला ए छोटुआ भैया इहे हई साली कि चिन्हला ए छोटुआ भैया इहे हई साली हमरा धनंजय मामा के तरफ से डीआरएस हजारों रुपया पुरस्कार तनी तू अगवा कह धनंजय जी रानू भैया की तरफ से पुरस्कार बड़ भाई हमनी के सकल समाज के बड़ भाई रानू जी रानू की तरफ से भैया प्यारा क्या हो रानू जी जय सुनो कभी बोल रहे हां पता है पवन जी के बड़े भाई हमारे रानू सर की तरफ से प्यारा रुक रे पुरस्कार। मोट बाड़ी ओठ रंगले बाड़ी आ चिन्हलो ये बुचिया भैया हे हई साली आगावा लपक के आचर धली हो गेंदा ले घर के लोगवा नाही पाटीदार रोवतार अबिया भइल छिनरी के जवार अपन घर के लोगवा नाही पाटीदार रोवतावे अरे घर के लोगवा नाही पाटीदार रोवतारे घर के लोगवा नाही पाटीदार रोव ए अपने ले बेइज्जती करावती बियाह अरे रुक झिंगुरा के बहिन बियाह भइल कावे आके रानू भैया यार रोवा अरे बियाह भइल छिनरी के जवार रोता उहे ना जहां भेंट करत रहे कि उखी रहरी सरसों के सियार रोता माने फगुआ में टिक जी रे ए जानता फगुआ में टिकबे हमनियो के राम दिनेश से चल चले बैरे से देखा न है हां ला यार कुबेर महाराज बैठल बन तो कैसे न चली गली कि उखी रहरी हर सरसों के सियार रोवाता रे आ डोली चढ़ल छिनरी होली में जवार रोवाता रे चांदा को बोले हम मैं बोले बोले रुका बोला से ना हम अधूर तुम चुप रहा पहले बोले तनी काहे के चुप रहे रे वो कलाकार न हो यही सर बोले सुनो सुहो बोलो भैया बोलो ये भी सुनेंगे सुनो मानव के बिल्डिंग फेंके लगबो हमारा लगना मटेरियल अरे किया तना दिन में या तना मोटा कैसे भइलू ए भौजी
कि बेटवा फूलल गेटवा खुलल कि बेटवा भइल भौ के नइखे जानत माधुरी के बारे में के जानत माधुरी के माधुरी रुको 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 मेरा छोटा भाई भोजपुरी का एक नायाब हीरा है प्रियांशु सिंह यही है जिनका म्यूजिक आप लोग सुनते हैं ताली बजा के आशीर्वाद दीजिए सब लोग देखन में चोट लगे घाव करे गंभीर एक से एक स्टार गीत को मार्केट में देने वाला मेरा छोटा भाई रोशन विश्वास भैया का भी स्वागत अभिनंदन आइए हाई डीआरएस से वो फुआइल बड़ी रोशन भैया का भी बहुत बहुत प्रणाम और स्वागत ना जाने भोजपुरी में